पासे वाक़ई ख़बर न्यू आदिलपुर में करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे। ॻोठ सूमर टगड़ का खोहारा स्टॉप ताईं मातमी जुलूस कढियो वियो। अज़ादारनि पारां या हुसैन जी सदाउनि सां सीनाज़नी कई वई। आदिलपुर में ॿुधायूं पिया करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे। ॻोठ सूमर टगड़ का खुआरा स्टॉप ताईं मातमी जुलूस कढियो वियो। अज़ादारनि पारां या हुसैन जी सदाउनि सां सीनाज़नी कई वई। ॿुधायूं पिया कि आदिलपुर में जिते करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे। ख़बर वते पहुचायूं पिया करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ मातमी जुलूस बरामद थियो आहे। ॻोठ सूमर टगड़ का खुआरा स्टॉप ताईं मातमी जुलूस कढियो वियो। अज़ादारनि पारां या हुसैन जी सदाउनि सां सीनाज़नी कई वई। आदिलपुर में ॿुधायूं पिया करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे। ॻोठ सूमर टगड़ का खुआरा स्टॉप ताईं मातमी जुलूस कढियो वियो। अज़ादारनि पारां या हुसैन जी सदाउनि सां सीनाज़नी कई वई। मातमी जुलूस बरामद थियो आहे। ॿुधायूं पिया करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ मातमी जुलूस बरामद थियो आहे। आदिलपुर में ॿुधायूं पिया ॻोठ सूमर टगड़ का खुआरा स्टॉप ताईं मातमी जुलूस कढियो वियो। अज़ादारनि पारां या हुसैन जी सदाउनि सां सीनाज़नी कई वई। ख़बर वते पहुचायूं पिया आदिलपुर में जिते करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे। करबला के शहीदन के भेटा पेश करण लाइ ॻोठ सूमर टगड़ में मातमी जुलूस बरामद थियो आहे।